अउ भाई, यहाँ के नज़ारा यार काफी तगड़ा है। आप मन ला मैं यहाँ ऐसे नहीं बता सकूँ वीडियो में। तो संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक नया व्लॉग में। अब यार, ये भी व्लॉग काफी ज्यादा इंटरेस्टिंग होने वाला है, काबर कि देख सकते हो सुबह के मौसम काफी खूबसूरत हो रखे है अभी। अउ संगवारी हो, आप मन ला मैं यहाँ कुछ चीज दिखाता हूँ। तो देख सकते हो मोर हेयर स्टाइल चेंज हो चुके है। अउ ये हेयर स्टाइल आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। अउ देख सकते हो यहाँ पे बड़ी माँ अभी खाना बनात हे। का साग बनात हे बड़ी? तो अभी हमर घर केला आलू के सब्जी बनत हे, देख सकते हो। तो संगवारी हो, फाइनली मैं हा अभी खेत तरफ पहुंच गए हूँ। अउ खेत तरफ के मौसम आप मन ला दिखाता हूँ, काफी खूबसूरत है यार इधर एती बर तो। अउ अभी सुबह सुबह बहुत ज्यादा पानी गिरिस हे, तो हमन हा अभी हमर खेत ला देखे बर जावत हन। अउ मोर साथ में मनीष भाई हेबे, अउ मैं हावों। तो काफी ज्यादा सुंदर सुंदर व्यू दिखाऊँ मैं आप मन ला। तो चलो। प्रकृति के सुंदरता कस हावय तोरे श्रृंगार। चीर करेजा देख ले गोरी, तोर ले हे कतका प्यार। तो संगवारी हो, हमन हा हमर खेत में कतना पानी भरे हे, ओला देखे बर आ रहे हैं। ज्यादा तो नहीं भरे, अउ मुही उही मन तो नहीं फूट गए करके, तो उतना भी पानी नहीं भरे हे, अउ मुही मन हा ज्यादा नहीं फूटे हे अभी तो। अच्छा हे, नॉर्मल हे। तो देख सकते हो, ये वाला हमर खेत हरे, अउ ये वाला हा मनीष भाई घर के खेत हरे। अउ कुछ इतना ही है हमारे पास, दो ठो हरे हमर खेत यहाँ के। अउ भाई, यहाँ के नज़ारा यार काफी तगड़ा है। आप मन ला मैं यहाँ ऐसे नहीं बता सकूँ, वीडियो में उतना समझ नहीं आए। यहाँ पे आहू अउ फील करू, ओकर वाइब अलग है भाई। तो फाइनली गाइस, हमन अभी घर पहुंच गए हन। अभी तक तो रोटी नहीं बनी। बन गई गाइस। हेलो गाइस, किधर से आ रहे हो गाइस? अच्छा से बोलना गाइस। नहीं बोलो गाइस। तो का कहते, पानी कतिक हे अभी? ऊपर तो पानी तो ऊपर ले ज्यादा नहीं आथे। नहीं आथे? चले बर चलत हे, लेकिन वो हाँ। हाँ, हाँ, तो पूरा बोरी ओरी खसक गई, कहते, "ये मन देख, बस गया है, कुछ नहीं करे।" हमर तो पूरा मानदास घर के परन दिन के फूटे रिस कथे। हाँ। अउ डोबरा बतातिस नहीं। हाँ। अपन ला बांध डरिस, अउ हमर ह पूरा फूट के भगा गे। आय? आज गेहूं तहाने कहा थे, मैं केहूं तुहर डहर ले पानी आत, तब वैसे के तो हमर तो वहाँ दिन के फूट गे हे कथे। तो संगवारी हो, अभी माँ अउ बड़ी माँ देख सकते हो, खेत जावत हे, अभी खेत जाए बर निकल गे खा पी के। अउ आज बाद में भी बनही, तुहर हा तो बने केला। अब उही का बताही का करी अपने में। अउ आज मैं यहाँ भिलाई जाए बर निकलहूँ। बोल माँ। जाना तक। बोल ना बाबू। काय? काला बोल। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ भिलाई पहुँच गए हूँ। अउ देख सकते हो, मोर बाबू बैठे हे आगू में, अउ ये नानी हे। बोल नानी। चालू हो गए पानी। बोल ना संगवारी हो। बोल ना का, बोल। ए बाबू। चुप ना रे साले। हम लड़ा चुप करवाते हैं। अर्जेंट बात करही अभी नानी ह, अभी मैं माँ कर फोन लगाता हूँ, अर्जेंट बात करना है। आज का आलू साग रांधबे नानी? भुंजिया बना है। चल ठीक है भाई, भुंजिया बना दे। एक से एक आदमी हमर घर, एक से एक। कैसे करथस तू? भात रांधत हूँ। भात में रोटी रांधत हूँ। संगवारी हो। अंधभक्त कोन ला कथे जानथस? नहीं। कोन ला कथे? जी मन नहीं, मोदी गुणगान गाथे ते मन। सही तो, जे चीज ला मोदी ह बोली नी, वो जी मन मानथे नी, तेला अंधभक्त कथे। अंधभक्त। हाँ, अंधभक्त। मतलब बिना जाने सुने नहीं आई, ओकर हर बात ला मानथे सब मन। बना डरेस नानी? का साग बना हस? भुंजिया। अभी का बनाथस? ये का रोटी बनाबे कर? मोटा इसने चावल, गहूं पिसानता है। 5 किलो ला तो आटा पिसवा तो। तो संगवारी हो, आज के ये व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। और वीडियो अगर अच्छा लगिस होही तो एक लाइक कर दू, और चैनल में नए हो तो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। त मिलथन नेक्स्ट व्लॉग में। Thank you so much for watching यार, बाय।